पठन्तो नामानि प्रमदभरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते परदकथयन्तो गुणगताः चरन्तो ये भक्त्या त्वयि खलु रमन्ते परममून् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् गदक्लिष्टं कष्टं तव चरणसेवारसभरेऽपि अनासक्तं चित्तं भवति बत विष्णो कुरु दयाम् भवत्पादाम्बोजस्मरणरसिको नाम निवहान् अहं गायं कुहचन पिबत्स्यामि विजने कृपाते जाता चेत् किमिव न हि लभ्यं तनुभृतां मदीयक्लेशौघ प्रशमनदशा नाम कियती न के लोकेऽस्मिन्ननिशमयि शोकाभिरहिताः भवद्भक्ता मुक्ताः सुखगतिमसक्ता विदधते मुनिप्रौढारूढा जगति खलु गूढात्मगतयो भवत्पादाम्बोजस्मरणविरुजो नारदमुखाः चरन्तीश स्वैरं सततपरिनिर्बाधपरजित् सदानन्दाद्वैतप्रसर परिमग्नाः किमपरम् भवद्भक्तिस्फीता भवतु मम सैव प्रशमयेत् अशेषक्लौषौघं न खलु हृदि सन्देहकणिका न चेद्व्यासस्योक्तिस्तव च वचनं नैगमवचो भवेन्मिथ्या रत्या पुरुषवचनप्रायमखिलम् भवद्भक्तिस्तावत् प्रमुखमधुरा त्वद्गुणरसात् किमप्यारूढा चेदखिल परितापप्रशमनी पुनश्चान्ते स्वान्ते विमलपरिबोधोदयमिलन् महानन्दाद्वैतं दिशति किमतः प्रार्थ्यमपरम् विदूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवेच्छेत्रप्राप्तौ करमपि च ते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमतते पादतुलसी परिग्राणे ग्राणं श्रवणमपि ते चारुचरिते प्रबुदादिव्याधिप्रसभचलिते मामकहृदि त्वदीयं तद्रूपं परमरसचिद्रूपमुदीयात् उदञ्जद्रोमाञ्चो गलितबहुहर्षाश्रुनिवहो यथा विस्मर्यासं दुरुपशमपीडापरिभवात् मरुद्गेहादीशत्वयि खलु पराञ्चोऽपि सुखिनो भवत्स्नेही सोऽहं सुबहु परितप्ये च किमिदम् अकीर्तिस्ते मा भूद्वरदगदभारं प्रशमयन् भवद्भक्तोत्तंसं झटिति कुरु मां कंसदमन किमुक्तैर्भूयोभिः तव हि करुणायावदुदीयात् अहं तावद्देव प्रहितविविधार्थः प्रलपितः पुरः क्लुप्ते पादे वरद तव नेष्यामि दिवसान् यथाशक्तिव्यक्तं न दिनुति निषेवा विरचयन् श्रीहरये नमः
ഗോപികാ ജീവനസ്മരണം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ആനന്ദചിന്മയനേ ശരണം. ശ്രീ ചോറ്റാനിക്കര ഭഗവതി അമ്മയേ ശരണം. നാരായണ അഖില ഗുരോ ഭഗവൻ നമസ്തേ.